नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. रियल इस्टेट मालकाचे हल्ल करून फरार झालेल्या 8 जणांक अटक. टागोर समुद्रायेर प्रवाशाली गर्दी, बिचार स्वच्छता पाळची गरज. अस्नोटी श्री कामाक्षी देवीलो वार्षिक उत्सव आज उत्साहात साजरो. रस्ता अपघातात एकट्याले मरण, 3 जण जखमी. आतपळ्या सविस्तर खबरो. अस्नोटी श्री कामाक्षी देवीलो वार्षिक उत्सव आज उत्साहात साजरो. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्यात अस्नोटीत श्री कामाक्षी राजेश्वरी देवस्थानाचो वार्षिक उत्सव आज सोमाराक जालो. सकाळच्यान सांजपर्यंत भक्ताली दर्शनाक भीड आशिल्ली. गोंयच्या शिरोडा श्री कामाक्षीचे मूळ पीठ म्हूण प्रत्येक अमासेक या देवील्या दर्शनाक हजारांशी भक्त दर्शन घेतात. तरी कोविड कारणा लागून काही दिवस श्री कामाक्षी देवीले देऊळ दर्शनासाठी बंद आशिल्ले. गेले काही दिवसाच्यान देऊळ परत उघडे असून श्री देवीले दर्शन घेवूक अनुकूलता आसा. आज वार्षिक उत्सवा निमित्तान भक्ताली दर्शनाक खूप गर्दी आशिल्ली. सकाळच्यान श्रीच्या आवारात श्री देवीला दर्शनाक लागच्या नाल्ल, केळी, फुलां, खण, हूट अशा प्रकारचे सगळे देवकृत्याच्या सामानाची दुकानां लागिली. दनपारा पूजा प्रसाद जालो. नंतर अन्न संतर्पणाचो कार्यक्रम जालो. देवळाच्या परिसरात विद्युत रोषणाईन झगमगीत केल्ले हे विशेष आशिल्ले. प्रत्येक वर्साक रात्रीन देवस्थान कमिटीतर्फेन मनोरंजनाच्या कार्यक्रमात स्थानिक कलाकार नाटकाचो प्रयोग करताले. पण या वर्साक कमिटीन उत्स्फूर्त असो प्रतिसाद दिलो ना आणि सांस्कृतिक कार्यक्रम जालो ना जावन बरेच भक्तान नाराजी व्यक्त केला. जरा साइड जरा खड़ा किया जरा खड़ा ये एक मिनट किती पंटी बेटी सगळे सेट घ्या दोघे तर काढतात. टागोर समुद्रायेर प्रवाशाली गर्दी, बिचार स्वच्छता पाळची गरज. कारवार. राज्यात सध्या कोरोना संक्रमणाची पातळी बरीच देंवतेर आसा. प्रवासी जिल्ह्याच्या प्रेक्षणीय स्थळार समुद्र किनाऱ्यार आपली करमणूक करसाठी येऊ लागलात. या कारणान कारवारात आयताराक रवींद्रनाथ बिचार प्रवाशाली बरीच गर्दी दिसून येयली. कोरोना बऱ्याच प्रमाणात जमीनदोस जाल्ल्यान जिल्ह्याच्या प्रवासी स्थळाक आणि प्रवाशाक एक नवीन चैतन्यरूपी पालवी येयला म्हणूक हरकत ना. करावळी भागात खूप प्रवासी येऊ लागलात. तसेच प्रवाशाली पावला कारवारच्या बिचाकडे वळू लागलात. बेंगलोर, मैसूर, बागलकोट, हुबळी अशा विविध जिल्ह्यातलेच न्ही तर परराज्याचे सुद्धा प्रवासी कारवारात येतात. जाल्यार बिचार स्वच्छता पाळचे बद्दल खूप नामफलक अनावरण केल्ले आसात. तरी काही प्रवासी कचरो कचऱ्या पेटेत घालनासतना बिचार जळीमुळी प्लास्टीक बाटली, प्लास्टीक कागद उडयतात. प्रज्ञावंत नागरिकांन अशें केल्यार कशें जातलें? नगरसभेन हेचे बद्दल जास्त लक्ष दिवूं जाय. इतलेच न्ही तर कोरोना संक्रमणाचे सरकारान घालून दिल्ले निर्बंध जात तितले कठोरपणान पाळूं जाय. जाल्यार काही प्रवासी कोरोनाचे नियम पाळचे सोडून मौज मस्ती करच्या नादातच उरतात. हेजेर संबंधितान लक्ष दिवन योग्य क्रम घेवूं जाय अशी सार्वजनिकाली म्हणणी आसा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां,
शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्यापाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. रिअल इस्टेट मालकाचेर हल्लो करून फरार जाल्ल्या 8 जणांक अटक. येल्लापूर उत्तर कन्नड जिल्ह्याचे रिअल इस्टेट व्यापारी श्री सुरेश रेवणकर हेमगेर घरा शुक्रारा रात्रीन अकस्मात 8 जाण बिनवळखीचे घरात घुसून तेमकां गाळी मारून तेमचेर हल्लो करून तेमगेलो मोबायल घेवन गेल्ली घटना घडिल्ल्यान श्री सुरेश रेवणकर हेमी येल्लापूर पोलीस ठाण्यार तेमचे विरुद्ध तक्रार दाखल केली. या रिअल इस्टेटी व्यापाऱ्याला घर वचून तेमचेर हल्लो केल्लो इतलोच न्ही तर तेमगेल्या खुनाचे षड्यंत्र रचयल्या आरोपाचेर येल्लापूर पोलिसांन तपास लावन आयताराक 8 जणांक ताब्यात घेतला. ताब्यात घेतिल्ल्या पैकी महाबळेश्वर गणपती भट नंदोळी विनोद रामचंद्र कामत कसबा गल्ली हळयाळ गोविंद शांताराम सुतार नुनायक गल्ली खानापूर नामदेव शिवाजी हळगेकर यागोडा खानापूर सुशांत अशोक खानापुरी वड्डर कॉलनी वडगांव बेळगांव श्रीधर सुरेश उप्पारी राघवेंद्र उर्फ रघु अशोक सिन्नूर मंजुनाथ गंगाराम दंडगल हेमचकडच्यान 1 कार 9 मोबायल फोन जप्त करून आरोपीक न्यायांग बंधनात दवरला अशे जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी डॉक्टर सुमन पेनेकर हेमी माहिती दिला. रस्ता अपघातात एकट्याले मरण 3 जण जखमी. दांडेली शहराच्या जेएन रस्त्यात आयतारा सांजेर जाल्ल्या अपघातात एक युवती सकट 3 जण गंभीर जखमी जाल्ली घटना घडली. गणेशगुडी निवासी बिंदू बसंतप्पा गुडी वय 22 ही युवती जाग्यारच मरण पावली. मृत आपल्या सोयऱ्याक बसार बसवूंक म्हूण दांडेली येयली तेन्ना तेमकां बसार चडोवन 4 जण मेळन रस्त्याच्या डिवायडराचेर उबी रावन तेमकां बाय बाय करतनाच दुसरी बाजूच्यान अकस्मात अतिवेगान इको वाहन रस्त्याच्या डिवायडराचेर चडले आनी उबी आशिल्ल्याक धक्क मारले. तितूंत बिंदूले जाग्यारच मरण जाले. बाकी 3 जण गंभीर जखमी जाले. तितूंत जिवीत या 3 वर्सांच्या बालकालो समावेश आसा. जखमी जाल्ली आवय कस्तुरी वय 60 चलो मंजुनाथ वय 42 असो परिवार संकटात पडला. जखमीक दांडेलीच्या जिल्हा आस्पत्रेत दाखल केला. वाहनाचो अतिवेग हेच अपघाताक कारण अशें कळला. घटनास्थळार PSI येल्लप्पा आर किरण पाटील पोलीस कर्मचारी हजर रावन पुढे तपास करतात. ಬಸ್ ಆಲ್ರೆಡಿ ಪಾಸ್ ಆಗಿದೆ ಬಸ್ ಆಲ್ರೆಡಿ ಪಾಸ್ ಆಗಿದೆ ಬಸ್ इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.